केहू बा ए बचिया केहू बा हो के हाजी अरे के खोल के ह दोपहरिया में सुतहू ना बाबा जी की जय हो। जय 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 का बाबा जी दोपहर में आदमी लोग सूते ला तरह के घरे घरे के गेहूं के गेट पीटे लगे तनी और गांव में घुमनी केहू मिलता दोपहरिया में कोनी हम तनी भूख लागल तनी खिया ना दो सच में तनी खिया दो खाइम। हाँ वैसे पूरा काम पड़ल बा मने नहीं करत काम करे के का करी करवा ली का बउआ से कहत नहीं ना बाबा जी हाँ खिया देम बाकी एगो शर्त बा हमार। अरे तहार हर शरत माने पर हम मंजूर बानी सच में ना तू खियाओ देखी हाँ अरे हट रे बोला खियाबो ना तुम चलो ऐसा चीज खियाइम ना हाँ कि दवा तक खैले न हम। अरे उहे खाए खाती तो तोर सतानी हो बाकी हमारे वो काम करे के बाद कह देम तब एगो का 1000-2000 काम करवा दे सच में ना हाँ करवा ला देखी हाँ हमरा एगो गैया बा ओकर गोबर उठावे के बा बस झाड़ू मारे के बा ओकर के नहवावे के बा आ घरवा में केहू मरद मानुस नहीं खे केहू नहीं की एगो हमार जन ससुर जी रहन ना हाँ वो आज गल बन बैंक में पैसा निकाली चलो हम मोए काम कर दे सच में ना जो मन करेगा लेकिन आज खाई भर पेट चली ना हम तो तैयार बने खियावे के तरह के तो हमहू खाए खातिर तैयार बा चली आई हम चलो ना धोके मत मचा देता नहीं मेरा चलो आज केहू नहीं के आज भर पेट खाए के बा धोके मच मचा दे के बा देखो वो गाय नु खियावे के बा जब हाथाना प्यार मिले तो गाय का कहाला लइकन के उहो धोआ जाई। अरे खुलो ना चला चले उठा उठा ना जल्दी जल्दी चलेला तो टाइम लेट कइले बाड़ू तू आवा आवा कुल काम हो गइलन एगो तोहरे खातिर भाभी खातिरदारी रह रहल सब हो गइल तूहू खा हम चलनी अपनी मचमचावे काहे से बहुत हो गई चलो जा खाना खा आ चलो अब मचमचा दो मोए काम तो हो गई अच्छा जोता ना खाई आटा ना खाई उनको यादें रह जाई चलो अरे पता ना अरे आज तो ओइसन कितना दिन पर खुश बनी हम एगो तो मिलत नहीं अपन काम पूरा बबुआ से कितना दिन पर मिली त धोके मचमचा दे के बा ए जजमान अरे बाबा राव रहा यहाँ पे अरे दादा के बात छोड़ो चलो तनी खियाबो खियाई हाँ खियाबो ए बाबा आज मंगल रहे ना तो आज बजरंग बली के पूजा कैले आज खाना ना बनेले का आज खाई मंगलवार रहे तो हम का करी अरे चली ना 5 केजी आटा 5 केजी गेहूं दे देता निर्वा के टेंशन मत आटा हाँ आ गेहूं हाँ अच्छा हाँ ई हमरा कहीं भरल बाटे बहुत पहले से तू कहबू त ले आ जाता दूर हट के बात करी बाबा दैया में सटल है का हम मर्द नहीं के सटे खातिर एगो बात कही हमरा के चलो खियाबो मोट करत खाना क्या बनेले बाबा हम अरे वो खाना ना हाँ हमरा हो चाहिए अरे बाबा ये पर हमार हक हमार मर्द के है ना कुछ ना बात तो करे भई रहल हो बात तो करे भई रहल हो माने ये चाहिए के सचो में एकदम चाहिए एक बात कही बाबा बाकी आज ना दे ना आज मंगल हाँ है मैं काम कर देनी तार लई गोबर से लेके पानी सानी मैं कर देनी गाय गोरुआरी मैं कर देनी दुआर बाहर देनी बाबा का करी थकल है ना तो आज करे के कुछ नहीं के मन करे ये तो सोचनी कि केनो के होई त केनो के से करवाई गेलम त केहू के बुरबक बनैबू क्या बात नहीं टेंशन मत ली 150 रुपया ले ले ठीक बना फल फूल खरीद के ना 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 हमरा जॉब चाहिए तो उहे चाहिए यही चाहिए हां चलो दो सच में चलो खिया चली हमरा बेडरूम में चलो बाकी देख की बाबा आते रोके भी खैले हैं कि ना
अरे खोइले नहीं खोइले कबो नहीं खी सच में आज पहिला तो करी आई ना रुआ प्यार मोहब्बत अरे प्यार तो ऐसा कर दे कि धो के लंगोड़ के चले के पड़ी सच में चलो ना तब चली तब चलो चलो तो चली बाबा चलो ओए देखो हम तो लफड़ा में फंस गई अब मरद ना मेरे सामान पर कैमरा लगा के गए हो ना हम करम का कोई बात नहीं कि बाबा के नाम आराम से प्यार मोहब्बत करते करते उनका के सुताइए देम ना उस जगह रही हन और ना हमारा सामान चीखी हन चलो